जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, आज आप मन ला देखावत हँव हमर चौक नंबर 2 के तैयारी कइसे चलत हे कि नहीं चलत हे, काबर ओ पारा ज़्यादा जाव नहीं मैं ह। त संगवारी हो, देख सकथव, ये गली हरे हमर चौक नंबर 2 जगह जाए के, मतलब रास्ता जी। संगवारी हो, ये जगह हमर चौक नंबर 2 हे अउ ये जगह गणेश रखही, देखबे, देखाहूँ मतलब आप मन ला। कइसे हामी तैयारी चलत धनाधन? एला का चीज बर बनात ठोकत ठोकत? एला साइड साइड में बांधे बर। अच्छा, ठीक। हाँ। बने, कुछ नहीं बांधे यार, तुरंत मुरंत। कुछ नहीं। हैं? तेल ढकेल के माढ़ हे का तुरंत मुरंत। है नहीं। त अगले साल के बाचे होही जी। पूरा हवा काकर काकर घर या, वही सो बढ़ाथे, बिच्चे हमन बांध के आए हन ओ पारा। काला? हमर पारा में। तोरन? तोरन मोरन पूरा कलर मलर लग के सब चीज हो गए। लाइट साइट बस नहीं लगाए अभी, होल्डर मोल्डर कुछ नहीं ले, अभी ले ले जा। मतलब कलर भुला गए। लाना रहिस भैया। हैं? कलरफुल वाली है हम। हाँ, देख, बने दिखत। देखिए सामने कइसे पोत दे अलग आन कलर में। वो ठीक दिखत ना। वो सामने से कोई मतलब नहीं है भैया, यहू कलर लाइट में सब है, लाइट यहू कलर अच्छा दिखत। लाइट में अच्छा, वो दोला कैसे पोते हुए है? दो तीन ले पोते का दो डहर ला, पीछे ला। पीछे तिरपाल लगही गोतियार ऊपर से नीचे तो दिखे कहाँ। हाँ, को नहीं दिखा, फिर दिखी। अउ खुले है, दे दे। तो संगवारी हो देख सकथव, ये हरे चौक नंबर 2। ठीक है। ये हमर कका है जो तिहार के बचे ठेठरी बरल खात है। नहीं, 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 खा, खा भैया तू ही। खा यार दे। तो संगवारी हो देख सकथव, ये हरे चौक नंबर 2, यही जगह गणेश रखही दे मेरे, दे मेरे। ये हमारा डांस। अरे यार, तब बीड़ी पियत ते आवत। ये हमारा बच्चू है। सब लोग यहाँ। त संगवारी हो, ये तो रहिस चौक नंबर 2 के हमर गणेश स्थल। आप मन ला अब हमर चौक नंबर 1 के पास लेगत हव अउ वहाँ के नज़ारा देखात हव। अभी मस्त गाना वाना चलत हे, तोरन वोरन लग गए हे, लइका मन देखत हे। अभी तैयारी चलत चौक नंबर 2 के पास, अभी तैयारी वारी नहीं होय, अभी तैयारी चलत हे। तैयारी चले के बाद आप मन ला फिर देखाबो। अभी फिलहाल आपके हे, तब तक मिलते हैं अपन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़।